जब अपनी बेटी की इज्जत नहीं कर सकता। पायां में जाके पड़या, बाबू इसने कह्या, उसके पायां में यू पड़या, मेले में थे, उनमें भी कन्या यू आ गई। बेकाऊ मार, इसका गाम में जाके कह ले, ये जगह जगह पिटे भी गए। अर भाई, कल मैं तो जा रही थी बाहर, अर कल यो जो जस्सी पेटवाड़ है ना, जस्सी पेटवाड़ खंडेला गया है। खंडेला जाके, मतलब, इसकी एक के मनसा है भाई, यो जन्नत आला धरना पाट्टै तो पाट्टै क्यूकर, नहीं तो इसका खंडेला जाण का कोई मतलब नहीं था। खंडेला जाके यू इतनी झूठ बोल के आया है, अक भाई, खंडेला में नौ आदमी मरे, जिसमें हमारा किसे का भी मतलब खरोंच तो ही नहीं आई क्याहें की भी। और दूसरी बात, फेर बोल्या 10-10 लाख रुपये दे के खंडेला आळ्यां तै एक एक घर में नौकरी लाई, या झूठ भाई। फेर दूसरी एक और बात इसकी, बोल्या उसने, हुड्डा साहब ने उसका दर्जा दिया शहीदी का। भाई, यू या तारीख बताओ, कौन सी तारीख ने वो शहीद होए थे, कौन सी तारीख का शहीद दिन ने सरकार कद छुट्टी मनावै उन शहीदां की? एक या बात। और दूसरी बात, यू इसा मतलब है, इतनी बकवास करा है ना जो, अरे जब यू अपने गाम की बेटी की इज्जत नहीं कर सकदा ना, तो भाई दूसरे की के करेगा? जब अपनी बेटी की इज्जत नहीं कर सकदा, एक जमा सारी दुनिया ने वो देख्या है इसका स्टेज। अरे वा जो सोनिया दून इतनी अच्छी लड़की है, हमारा गेल हर टाइम आंदोलन में रही है, बहुत गरीबां की और बहुत सामाजिक लड़ाई पूरी लड़ी उसने म्हारे गेल, इतनी शरीफ छोरी। और ओ मतलब गलत हरकत करण आला वो इसका साला था, स्टेज का ऊपर इसने कराई गई। जो आदमी आपका गाम की बेटी की इज्जत तार सका है ना स्टेज पे, तो आदमी किसका भला कर सका है? दूसरी बात, आज you new कहा है ना, चौटाला साहब तो सुरग में है, जितने चौटाला साहब ने काम करे है ना, इतने तो एक ने भी नहीं करे। कितनी के गिणवावैगा, ल्या मैं गिणाऊंगी, कितनी उनने कानून बनाए हैं। पेंशन ताऊ देवीलाल ने बांधी भाई, जच्चा बच्चा की स्कीम ताऊ देवीलाल ने बांधी, लाई भाई, हरिजनां की चौपाड़ ताऊ देवीलाल ने बनाई, कर्जा माफ ताऊ देवीलाल ने बनाया। लेकिन है, यू एक तो गिणा दो। और फिर दूसरी बात, ये 2002 की बात करा है, 2002 में यू एनएलओ पार्टी में था। जै इतनी एनएलओ पार्टी ने किसानां गेल अत्याचार करी ने, तो फिर इसने मतलब उस पार्टी ते दोबारा उसमें रंधियान इलेक्शन क्यों लड़या? इसने एनएलओ पार्टी ते इलेक्शन लड़या। इलेक्शन लड़के भाई फिर इसने के करया? इलेक्शन लड़े पाछा इसने बोल्या मेरा कर्जा चढ़ गया। यू अभय चौटाला का जाके पायां में पड़ गया। और न्यू बोल्या, तू है मेरा बाबू है और तू है मेरा सब कुछ है। और मैं तो हाथ जोड़ूं, मेरा नहीं, मेरे खूड बिकेंगे। चौटाला साहब ने, अभय सिंह ने इस तै रुपये दिए भाई। इन्हें मतलब कर्जा तो क्या चढ़ रहा था ना, इन्हें इलेक्शन में को पीसा लाया, इन्हें बहाना लेकर रुपये ले आया भाई। औरत इसा माड़ा होंदा न, तो रुपये दे दे रे भाई अभय चौटाला। और क्यों मतलब यू उसके पायां में जाके पड़या, बाबू इसने कह्या, उसके पायां में यू पड़या। और जो यू आज एमएलए बन रहा है ना, ये एनएलओ पार्टी की देन है भाई। और दूसरी बात भाई, काल मैं मौका पे कोनी थी, काल मेरी इसकी टक्कर ओड़े जुड़ै। यो म्हारा जाके म्हारा गाम ने बदनाम करा है। और इब आगे का तो इसने आणा था ना, 2-3 दिन पहले इसने न्यू कुहाणा था, मैं खंडेला आऊंगा और ओड़े न्यू न्यू बोलूंगा। तो फिर भी मतलब है, बेरा पटा। इसने 1 घंटा पहले ओड़ा न्यू बेरा लग गया खंडेला में, यो जस्सी पेटवाड़ आवा है। भाई, सबसे बड्डा चोर यू। अन इसके देखो, बीजेपी आला की एक वीडियो आ रही है, बीजेपी आला की, के कह रहा है उसमें, यू आके वो बीजेपी आला न्यू कह रहा है, बोल्या, यू जो जस्सी पेटवाड़ है, you BJP का एमएलए है, म्हारा एमएलए है। और कदे यू धरना तुड़वाण खातर इसकी पूरी पूरी सरकार का साथ बात चल रही है, चैनत धरना की। दूसरी बात, फिर यू मतलब जो इब राज्यसभा का वो था, इलेक्शन था, उसमें भाई सब तै बाल्या नौ एमएलए बिके थे, उनमें भी कन्या यू आदमी थी, नौ एमएलए बिके थे। ए बिकाऊ माल, इसका गाम में जाके कह ले, इसने बिकाऊ तो कुछ भी नहीं वो करदा। जो आदमी अपना मान और सम्मान बेच दे है ना, तो वो आदमी बताओ भाई, जनता का भला कर सका है के? कदे भी नहीं कर सकता। और जो यू जिसका ठाया फिरे है ना, इतना ही तो झूठा है जेपी, और इतना यू, अर ये जिसने हीरो बनाणे चाहवै है ना, दुनिया कै आगे सारी फिल्म आगी भाई। ये हुड्डा ने हीरो बनाणा चाहवै ना, हुड्डा तो जिंदगी में अगला जन्म में भी जाकर ना, या मतलब यो समाज माफ नहीं करेगा इसने। ये के धक्के, ईब तो ये मतलब बच रहे हैं, फालतू बकवास करेंगे ये गामां में। देखूं, बताऊंगी मैं तने, ये जगह जगह पिटे भी गए। और लोगां का बहुत दर्द है। जो इबकै बीजेपी आ रही है ना, या इनकी देन तै आ रही है भाई। और इसने बीजेपी में जाणा है ना, बकवास क्यों कर रहा है? यू के है, भ्याणा इसकी पूरी सपोर्ट कर रहा है। और बीजेपी में इसका इन रलना है, हुड्डा ने भी, इनने भी। और आड़ै तै नारनूल तै, अक भाई अभिमन्यु ने खो दे, इनकी मतलब भ्याणा की सब किया है। भ्याणा का गेल्ला भाई इसकी प्रॉपर्टी में सीर सै, जो वा कॉलोनी कट रही है, यू पाणी आड़ै जात कोनी देंदा भ्याणा, यू पाणी मतलब इनकी कॉलोनियां में जागा। दूसरी बात, इसका सीर सै, यू छोड़ रख्या, तू तो कांग्रेस का एमएलए है अर तू बहाना लेकर तू सारी खबर बाड़ी ल्या। अर मैं तो चैनत आळा ने कहूँ, आगे जा यू आ जा भाई, इसको माइक नहीं देना चाहिए था, माइक दोगे तो तम भी अच्छी बात नहीं। लेकिन इसे इसे गद्दार आदमियां ने तो इस धरना के ऊपर बैठना भी नहीं चाहिए। मेरी तो भाई ये बात है, और या बात वीडियो सारी बता दिया भाई, एक भी बात झूठी नहीं पावेगी कत्ती एक भी। और यू ज्यूकर म्हारा खागड़ की समाधि पर जाकर अपनी माला पारी होई, इसने म्हारा वो खागड़ पर चढ़ाई, कितना अपमान करया इसने म्हारा खागड़ का। इसने मतलब हमने आज धो के, नुहा के दूध गल्ले, हमने फूलां की माला दोबारा चढ़ाई है, और वह माला हमने मंदिर में बुआई है, रजवाहे में। भाई, ऐसा गंदा आदमी म्हारा इतनी पवित्र जगह पर जाकर न कदम टेक के हमने सारा साफ करया भाई आज। जय जवान, जय किसान।